सबले पहले सर, बहुत बहुत बधाई हो, आपकी फिल्म एक और लगे आज राधे श्याम। का कुछ कहना है ये फिल्म में, कैसना कैरेक्टर में हमन देखेन कि कुछ अलग है, हटके, यूनिक है। जय जोहार, मैं पुष्पेंद्र सिंह हरों और जैसे आप बोलत हो कि ये फिल्म में मोर रोल अलग है, तो ये बात सही है। बहुत बार मुख्य विलन करे रहे हों। ए बार मोला जब अभिषेक जी बुलाइन तो बोलिस कि पुष्पेंद्र भैया थोड़े अलग रोल है, तो दूसरा आदमी से नहीं करवा सकों, काबर कि अतका पोटेंशियल, अतका पावर से करही कि नहीं करही। अब ये वो निर्माता निर्देशक मन के विश्वास रहिन कि वो हा बोलिस कि ये रोल आप करो, तो मुख्य विलन के जीजा के रोल करे हों, जेमा सीधे सीधे चाटुकार भी है और चतुर भी है, सीधे कहूँ तो शकुनी है वो। तो ओमा मामा रहिस हे दुर्योधन के, लेकिन मैं एमा जीजा हूँ वो विलन के। अब बहुत बढ़िया फिल्म है राधे श्याम, देखे मजा आही सब्बो जन ला, काबर कि फिल्म में थोड़े नयापन है, नया फाइट है, और दिलेश और झांझी दोनों, हमारे दोनों भाई मन बहुत अच्छा काम करे हैं। संगे संग हमारे एक राजस्थान के लड़की है जेन हा ये फिल्म में हीरोइन है, और एक हमारे बिलासपुर के लड़की जेन हीरोइन है। अब बहुत अकन जन काम करे हैं, लेकिन विलन में जीतू भाई बहुत अच्छा काम करे हैं। अभिषेक एला बहुत अच्छा से डायरेक्ट करे हैं। अब बहुत अकन कलाकार है, तो आप मन ला देखना जरूर चाहिए फिल्म ला, एक घांव मजा आही आप मन ला। एक और खास बात है सर, बॉलीवुड के कलाकार घलो हमर फिल्म से जुड़े हुए हैं। हाँ, एमा राहुल राय जी भी है, जेन जुनून, आशिकी, बड़े कलाकार है ओमन। बम्बई से, फिर बीच में वो छोड़ दे रहिन, लेकिन छत्तीसगढ़ी फिल्म में अभिषेक और हमारे प्रोड्यूसर दोनों जन ओकर से बातचीत करिन, तो अच्छा होइस कि छत्तीसगढ़ी फिल्म में अब बॉलीवुड के कलाकार मन भी आत है, और राहुल राय के कारण थोड़े से नाम तो मिलत है फिल्म ला, लेकिन ये भी जानत हूँ कि छत्तीसगढ़ के कलाकार मन ला ही छत्तीसगढ़ के जनता ज्यादा पसंद करथे। जी, जय जोहार। संगी हो, 7 जुलाई के एक ठन फिल्म आवत है, जेन ह मोर सगा के फिल्म है, आनंद मानिकपुरी जी के। काबर के पनिका समाज से मैं बहुत जुड़े हुए हूँ, कबीरा हूँ। तो आनंद मानिकपुरी जी एक फिल्म लेके आवत है, जेकर नाम है सरई। ये जंगल के ऐसे कथा पे बने है, जेन ला देख के आप ला बहुत मजा आही। एकर ट्रेलर आ चुके हैं, आप ओला जरूर देखो। और 7 जुलाई से फिल्म ला नजदीकी सिनेमा घर में लगत है, तो आप मन से निवेदन है कि मोर आनंद भाई के उत्साह ला और बढ़ाओ, हमर छत्तीसगढ़ी कलाकार मन ला मान सम्मान दो, और 7 जुलाई से सरई ला जरूर देखो। जय जोहार। जय जोहार, मैं पुष्पेंद्र सिंह आप मन के आगू एकर सेती आए हूँ कि 14 जुलाई के आवत है एक मोर नवा फिल्म, जेमा मैं फिर से विलन तो नहीं हूँ, लेकिन विलन जैसे ही काम करे हूँ, और वो फिल्म के नाम है दुल्हन उही जौन पिया मन भाए, और एकर निर्देशक है हमार शिव नरेश केशरवानी जी। पहली भी ये बहुत अच्छा अच्छा फिल्म लाए है और मोला लगथे कि ये फिल्म भी आप ला पसंद आही, काबर कि हमर जैसे बहुत अकन कलाकार है, वो मन कुरैशी जी है और हमर धर्मेंद्र चौबे जी है, बहुत अकन कलाकार है और एला सिद्धार्थ शूट करे है, डीओपी सिद्धार्थ सिंह है। तो आप मन ला देखे में मजा आही। एकर म्यूजिक शानदार है, अभी गाना आवत है एसआरके पे और बहुत अकन जन एला मया देत है। तो मोला लगथे कि 14 जुलाई से जेन हमर छत्तीसगढ़ के सिनेमा घर में आत है, वो फिल्म के नाम है दुल्हन उही जौन पिया मन भाए, हमर शिव नरेश केशरवानी जी के, एला जरूर देखो, मया दो, दुलार दो। जय जोहार।